स्वस्तेन वृद्ध इंद्रश्रवाः ओम स्वस्तेन इंद्र वृद्धश्रवाः ओम स्वस्तेन पुषा विश्ववेदाः ओम स्वस्तेन पुषा विश्ववेदाः ओम स्वस्तेन स्तर्क अरिष्टनेमिः ओम स्वस्तेन स्तर्क अरिष्टनेमिः ओम स्वस्तेन बृहस्पतिर्ददातु ओम स्वस्तेन बृहस्पतिर्ददातु ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति। नमस्ते भगवते वासुदेवाय साक्षिणे याइदं कृपया तस्मै वेचष्टस्ये नमस्कुवे योगिन्द्राय नमस्ते सुखाय ब्रह्मरूपिणे संसारे सर्वद्रष्टं याइदं विष्णुराततं भवे भवे यथा भक्तिपादस्तो जायते तथा पुरुष देवेषु नातस्तं रजत प्रभो नाम संकीर्तनं यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणाम दुःख समनन्तं नमामि हरिपरम। শ্রীমদ্ ভাগবত মহাপুরাণের বিশ্রামের শ্লোক এটা উচ্চারণ করেই বলা হলো নাম সংকীর্তनं যস্য সর্ব পাপ প্রণাশনম প্রণাম দুঃখ সমনন্तं নমামি হরিপরম। আমরা বিশ্বাস করি রাধা মদন মোহনের রাধা মাধবের কৃপায় আপনাদের সকলের কল্যাণ হোক। পাপহং পাপকর্মাণং পাপাত্মা পাপসম্ভবঃ ত্রাহিমাং পরিবেশকং সর্ব পাপ কমহে হরি। সকলের কল্যাণ হোক। জয় জয় শ্রী রাধে শ্যাম জয় জয় শ্রী রাধে শ্যাম জয় জয় শ্রী রাধে শ্যাম।